कांग्रेस के सांसद ज्योत्सना महंत ह मतदाता मन ले करिन हवे चर्चा अउ कहिन कि कांग्रेस के घोषणा ला चुनाव के बाद तत्काल लागू करे जाए। कोरबा लोकसभा क्षेत्र से कांग्रेस प्रत्याशी वर्तमान सांसद ज्योत्सना महंत ह आज अलग-अलग क्षेत्र में, ग्रामीण क्षेत्र में मतदाता मन से संपर्क करिन। अपन संसदीय क्षेत्र के बैकुंठपुर इलाका में कंचनपुर, कसरा, बुड़ार, तेंदुआ, डुमरिया जैसे गांव में जाके ज्योत्सना महंत ह ग्रामीण मतदाता मन से संपर्क करिन अउ कहिन कि कांग्रेस के सरकार बने के स्थिति में ओमन बर पांच गारंटी करे गए हे। राहुल गांधी ये पांच गारंटी की घोषणा करे हे, जेला सरकार बनते ही तत्काल पूरा करे जाही। एमे हर महिला ला साल भर में 1 लाख रुपए मदद के दे के वादा करे गए हे। ये पैसा केवल आधार कार्ड अउ मोबाइल नंबर के जरिए तत्काल प्रदान करे जाही। वहीं बेरोजगार मन बर 30 लाख नौकरी एक साल के अंदर पद भरे के घोषणा भी करे गए हे। संगे संग किसान अउ बेरोजगार युवा मन बर भी अलग प्रकार के योजना घोषित करे गए हे। रोजगार गारंटी योजना में मजदूर मन ला 400 रुपए प्रतिदिन के हिसाब से मजदूरी दे के वादा करे गए हे। ज्योत्सना महंत ह कहिस कि भाजपा सरकार ह इहां 3 महीना के कार्यकाल के बाद भी महतारी वंदन योजना में कतकोन महिला मन ला अभी तक के पैसा नहीं दे पाए हे। उनकर कहना रहिस हे कि लोकसभा चुनाव में कांग्रेस ला जैसे ही सरकार बनाए के मौका मिलही, ये सब वादा ला प्राथमिकता के साथ में पूरा जरूर करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।